हेलो दोस्तों, कैसे हैं आप लोग? आई होप आप लोग अच्छे होंगे। ट्रेंडिंग स्टार के गाना आ गया भाई 14 के होली बा, और काफी मस्त बा, जबरदस्त सॉन्ग बा, बवाल बा। तो जल्दी से वीडियो को स्टार्ट करते जा, और आप लोग पूरा वीडियो को देखी जा, एंजॉय कर जा, और अच्छा लगा तो भाई लाइक और शेयर दबा कर जा। म्यूजिक मस्त हो। अरे तीन के बापा चमिया समहत बतेर के कही के भाभी भाभी सभे चाही घेरे के बच के रहिया कैसे बचे हो? तीन के बापा चमिया समहत बतेर के कही के भाभी भाभी सभे चाही घेरे के दया सुजुता लफुअन के टोली बा। घरे बस कसरिया तोहरा पे बोली बा। ढेर कुछ जाने ना मोरे ओबे बोली बा। अब भतार घर चौरा के होली बा। जा गाता वाला मन बिगड़ी या धनी पोरे पोरे अंग खोज रंग के फुहा या तो बुझा ए राजा वाला कोके जो दिल पर बड़ा बा। अरे बोली बा। घरे बस कसरिया तोहरा पे बोली बा। ढेर कुछ जाने ना मोरे ओबे बोली बा। भतार घर चौरे के होली बा। अब भतार घर चौरा के होली बा। ये भाई गाना दम बवाल बा हो। होली है दिली पानी दर खास छुट्टी भई नइखे पास हम कसहु आवे के करतानी प्रयास कोशिश ए पिया कृष्णा में दर्दी खसा से गरम बाहर चोली चोली बाजा। घरे बस कसरिया तोहरा पे बोली बा। ढेर कुछ जाने ना मोरे ओबे बोली बा। घर चौरा के होली ट्रेन कटा ले ले खेसारी लाल के गाना रहो भाई 14 के होली बा, एकदम मस्त बा, बवाल बा, एकदम फरसों बा भाई, बवाल बा एकदम। एल्बम 14 के होली बा, सिंगर खेसारी लाल, खुशी कक्कड़ बड़ी। और एक और बात भाई, खुशी कक्कड़ के गाना एकदम हिट हिट मिल जाता है, एकदम छा गई बड़ी एकदम पूरा। कृष्णा बेदर्दी, जय हो कृष्णा बेदर्दी। होली में कर देता चोली गरम एकदम भाई साहब। कृष्णा बेदर्दी के गाना और बवाल ना, हिट ना, ऐसा तो हुक्बे ना कर सकेला भाई। म्यूजिक विकास यादव बड़े, तो म्यूजिक काफी मस्त बा, एकदम जक्कास जबरदस्त। प्रिया रघुवंशी बाड़ी जे भाई हीरोइनी बाड़ी, एकदम जबरदस्त लागल। वीडियो देख के एकदम मजा आ गई, मन एकदम भीतरी से गजबे फील होता हो। तो भाई खेसारी लाल के गाना रहा एकदम बवाल, और वीडियो भी काफी मस्त रहा भाई, वीडियो एकदम झक्कास रहा, एकदम ब्लॉक बूस्टर। बहुत सारा प्यार दी जाए इस गाने पे। अमित कोर्स चैनल पे गाना आइल बा भाई, एकदम झक्कास लगा था, गर्दा उड़ा के रख ले बा भाई। जलवा पैदा करे वाला मशीन है भाई, रुकत बड़े देखो था, एक दिन गैप होता, खाली एक दिन एकदम धड़ाधड़ लाइन लगल बा गाना के। तो सही ना कहा जाला भाई, जलवा पैदा करे वाला मशीन।
जा लोग भाई, डिस्क्रिप्शन में लिंक बा, वहां से जाके गाना के सुनो लोग, एंजॉय कर लो। अच्छा लगा तो लाइक और शेयर दबा कर लो, थोड़ा थोड़ा सा सपोर्ट हमें भी कर लो। तो चलो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, बाय बाय।